रतवही के जम्मो ग्रामवासी मन ला मैं बार-बार धन्यवाद देथों। काबर कि आप मन अपन कीमती वोट ला दे के आज मोर बाई ला सरपंच पद में जिताए, सियानी करे के अवसर देव, लेकिन वो माईलोगन के जात होथे का चाहे जाए मा तकलीफ होथे। तेरे कारण पंचायत के सारे काम धाम जिम्मेदारी मोर ऊपर हे। अब एक रात जाता हूँ, चलना चाहिए मोर घंटा। अइसे तो जानत हस बहिनी तोर भांटो के चाल ला या, कहाँ जाथे, कहाँ ले आथे, तेकर कोई खबर नहीं हे या। आज ते घर में आए ले किरण के बाबूजी, तोर बुत्ता नहीं बतोना लक्ष्मी हो। ए लक्ष्मी, ये किरण के माँ। अई का होगे? मार गली गली चिल्लात आवत हस का? अरे मैं जब भी घर में आथों, तो आज पूरा पारा मोहल्ला में गूंजत रथे, त तोला अच्छा लगथे का कथों? हाँ, मोला अच्छा लगथे कथस। का होगे? का होगे कथस? मैं हा तोला पूछथों। अब पूछना जी। ये घर में बेटा खाली नौकर रखिस कि मोला नौकर रखिस? अजी, हरे ना के नौकर। खाली नौकर रखिस ना? तब जी। तो दू ठी भैंसा भगा गइस ना? हाँ। ओला कोटना मैं बांधे हूँ, पानी मैं दे हूँ, भूसा मैं दे हूँ, अउ बाकी दे हूँ। ये लगा, ए नौकर टुरा के लापरवाही करन, कहाँ से सुनाथों? बात दू चार बात सुनथों मैं, हाँ। वाह रे टुरा, आज ते घर में तोर मजा से बताथों। अरे हरी रे, ये हरी। ए, अभे पहिला भैंसा कोठा म लाए हंव, अब एक कनी बाड़ी डहन जाए बर निकलत रहेंव। हमर घर जादा ले अइसे का काम पड़ गे, तो नियर बहिर चिल्लावत हे। हो सकथे घर में कहीं काम होही, पहिली घर डहन जा लेथंव। ए, ददा, हवस गा? अरे, आगे, अरे, आगे। ए, पाँव परत हंव, ददा। फिर हाँ, बेटा। पाँव परत हंव, ददा। फिर हाँ, बेटा। पाँव परत हंव, ददा। फिर कहाँ तो का रे? काबर चिल्लात हस? अरे, काबर नी चिल्लांव हरी? काम धाम सही कर दिए तब ना बेटा। वाह, काम धाम पूरा फिनिश। अरे, हाँ, दादा। वाला, अरे, तू नहीं ठीक ना तो मैं फिर जात हंव रे। कइसे होगे गा? तोर माँ का दिस बेटा, हाँ। कि कोटना पानी ला मैं भरे हंव, भैंसा वाला मैं बांधे का दिस हे हरी, त तोला घर में काम करे लागिन कि तोर आरती उतारे लागिन बेटा। वाह, मैं हा तो बाथरूम छेंके गे। ए लक्ष्मी। अरे का होगे किरण के बाबूजी? ये मतलब ऐसे। ए, पाँव परत हंव दाई। अरे खुशी रह बेटा, खुशी रह रे। कोनो डहर ले घला घूम के आथस, सुबह के मोर चरण में झुक जाथस, मोर आत्मा बड़ गदगदाथे गा। ना दाई, आई का अब गा? महूं ह नहीं हो। हाँ। तुंहर मन के पाँव ला परथों नहीं दाई। हाँ। मैं ह गदगद हंव। चंडाल सही बात। अरे गदगद वाला, अरे ये तो लाड बेटा टुरा ल बिगाड़त ना, तेरे बस काम लाभ नहीं करथे। काबर हे खिसियाथस गा? काबर नहीं खिसियांव रे? काम हम सही कसम करत का? करत तो हन। काम धाम में ठिकाना नहीं हे बेटा। इधर आके देख। कइसे होगे? वो दे बछरू मन ला पेरा दे हस रे। ए बछरू मन के बात झन का होगे बेटा? मोर दिमाग ला खा के रखे। का होगे बता। जइसने गौठान डहन लेथों नहीं, हाँ। वइसने घर में आके सब खाए बेटा नहीं आई रे। वही पर से झिटका परत हे मोर दादा। हाँ। एक काम करथों गा, ए मोला कोढ़ा भूसा खवा के आ जा। जा, जा। मैं जा। हाँ, ए लक्ष्मी। अरे का होगे किरण के बाबूजी? बेटी किरण कहाँ बनी दिखत हे? बेटी किरण के बात ला पूछथस किरण के बाबूजी। हाँ, हाँ। किरण के सहेली ममता अउ सिमारी से अच्छा। तीनों बहिनी ना हाँ। साबुन अउ कपड़ा लेके तालाब में नहाए गे। अच्छा, तालाब में नहाए गे हे। हाँ। देख माँ, अरे मोला समय होथे जी, मोला ग्राम सभा जाना हे, हल्ला दे तो। आई कहाँ जाबे? अरे ग्राम सभा मीटिंग जी। आई आज मीटिंग हे का या? कब जी? किरण के बाबूजी, हाँ। आज की मीटिंग में मैं हा जातेंव त नी बनतिस का? कइसे बात करथस या? भाई ग्राम सभा में जाना हे जी। आई तो सरपंच तो मैं हरों। हे ना भाई, हाँ। तो मोला सीट रहिसे ना, तेकरे चलते ला खड़े करे गे, लेकिन सियानी तो मोला करना हे ना। सियानी तोला करना हे? जी। सब फाइल अलमारी में रखा हे, धर के जा, या मत जा, मोला काम करे बर। सीधा कहना समझे, मोला जाना हे ग्राम सभा, चलना चाहिए ग्राम सभा। ए, हंसना नहीं है, हल्का हल्का मुस्कुरा सकत हो। तुमन हांसथो रे टूरी हो। मोर बाई श्रीमती रेवती बाई, भयंकर जोर से मोर बर गुस्सा हो गे। कती हमर गांव सियानी करत हो बे। रोज के जावत हस मीटिंग मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लीटिंग लीटिंग, ये तो तरीका? अरे बाप रे, ओकर गुस्सा देखे मैं थर्रा गेंव, लेकिन महूं कम नहीं, ओकर से ज्यादा भारी। आसमान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल हो गे, हाथ गोड़ कट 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 करे गुस्सा पाए। हाँ जी, अचानक एक आध समय तुमन ओ समय मोर आघू में आ जातेव ना, हो सकथे मोर गुस्सा देख के तुमन हार्ट अटैक हो जाए। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव दाई, मने मन के घुसिया गेंव। अब काबर झगरा करथे दादा, महूं अड़हा दूं, सबके धान पान ह लुआ टोरा गे। मैं पाछू सरोना धान ला बोएंव, मोर ह अभी निकलते। अउ रोगहा महूं मन सबो झपा गे, हमर ल किथे दवाई छींच देते। सबो महूं झपा गे हे, सबो ल चुचर डरिस, हम काला चुचरबो? ओकरे झगरा हे, महूं कथंव, सही बात तो कहत हस वो। मैं चल देंव स्प्रेयर वाला घर, दे भैया तुम्हारी स्प्रेयर ल छींच। वो बेचारा बताइस ड्रम ह बने हे गा, पाइप ह फट गे हे कि, त वो फटलो लान देते तेके जगह गोद गोदा नहीं हो जाती। हे कि दूसरा जुगाड़ करो, कहाँ लगे? अरे, मोला तो आज गांव के सियान मन बताए हे, ग्राम सभा खाका डाल, अब मैं भुलावत हंव, हाँ? पहली बस्ती काम करहूं, ओकर बाद घर द्वार के बुता जे चलना चाहिए। अरे पुन्नी के चंदा के, पुन्नी के चंदा के। सुनो, सुनो, सुनो हो रे भाई हो। आज हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग रखे गे, जेमा गांव के जम्मो सियान, लोग लइका, डोकरी डोकरा, नोनी बाबू, छेरी बोकरा, मई पीला, सकलाते जा रे भाई हो। तें हांसथस ओ दाई, पीरा ल हम जानथन। पारत ले पोटा एक पार चढ़ जथे। कभी कभी तो लगथे कि नाव लेके मर जती तइसे लगथे। फेर सोचथों, मैं मर जाहूं ते छत्तीसगढ़ में शेर बांचेच कती के। मन ल थाम लेथों, चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। मैं तो डायरेक्ट पटेल घर के नहीं आ गया जी। अब गांव के सियान हे, एके झन काबर जाहूं, बुलाथों, साथ में चलबो। ए, कहाँ जी पटेल? ये पटेल। कनो जी। बड़ा विचित्र इंसान हे, पटेल कथों त कनो जी कथे। मैं हाड़ी पर आयो जी। आ, दोनों झने के दरी सुनाबो। ये पटेल, हाथ गोड़ सकेल, कपाट ल ढकेल। मोला अच्छा नहीं लगे। काबर, काबर चिल्लात हस जी? समझ नहीं आए, भीतरी में का बुता अरे भाई, कुछ काम रहिस त अंदर नहीं आते। कैसे नहीं जाबो दादा, भीतरी में का करत हस ना? अरे कोई अच्छी बात नहीं हटे एक। जमाना खराब। कैसे? तुहर भीतरी घर में नहीं हूँ, पैसा कौड़ी रखत हस, पैसा देखथे त आदमी के नियत बिगड़ जाथे, बात का करूँ? अच्छा, अच्छा, चल, ठीक है, ठीक है, ठीक है। ए, का रखे साथ में? ये तंबाकू कटवा। त ते गांव पटेल का तोर होश नहीं। अरे का होगे बता ना। लइका मन के सामने तंबाकू माखू खाबे, अच्छा बात वो हे? तुम्हारे बात तो जी। का बने बात हे? बस्ती के लइका हो चाहे घर के लइका, जैसे संस्कार वैसे काम करही। लइका मन समझही, गांव बुजुर्ग सियान तंबाकू खात हे, अच्छा चीज होही तभी खात हे। काली लइका मन शुरू नहीं करे। अरे नहीं खा ले, अरे नहीं खाई। फेंको। फेंको। चल फेंक दो। फेंक। आओ। रुक, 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 रुक। वाह। थोड़ा से मोला दे, ओकर बाद फेंक दे। ये बता, ते जात कहाँ हस? अरे यार, तो ग्राम सभा का जी, हाँ। ते गले तरफ से हाका डाला तात हस ना। हाँ। मैं आवाज सुन कर जाऊँ। अच्छा, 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 आओ, अच्छा। जल्दी चलो। ए, साहू जी, ए, साहू जी। काय जी? कैसे ग्राम सभा नहीं जाना है जी? अरे, ग्राम सभा में जावे तैयारी करत रहे जी। जय राम, जय राम साहू जी, जय राम साहू जी। बात ये है ना साहू जी, भाई ग्राम सभा में जाबे, जब अपन पक्ष का रखना, तो बोले में दम डर जी। अपन पक्ष के आदमी रथे दबा रथे। बात है, बिल्कुल सही बात ना साहू जी। वाह, जय राम पटवार। जय राम। जय राम जी पटेल। जय राम, जय राम, जय राम। जय राम जी साहू। जय राम जी, जय राम। कहूँ बनाए हो? हाँ जी, हाँ जी। आए हो तो खाहू नहीं तो बड़ पछताहू। आए, नहीं पिटवा के कैसे लागथे? यहाँ सब झन आके टिमटिमा के बैठे हैं। ओ हो हो हो, बाप रे, बाप रे। अरे, मैं यहाँ मीटिंग में एक ठन आवेदन दे हूँ, मोरो पास हो जाए, हो जाए। चलो, मीटिंग जहाँ चलता हूँ। ए, डोकरा। राम राम। राम राम करत हस, तोर ब्रेक शू घस गे हे का? राम राम कहिथों कोतवाल। सियान मन ला राम राम नहीं बोल सकत। राम राम पटेल। राम राम। राम राम। अब वो पारा नहीं दिखा तोला। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ये का चीज हे तोरे, हैं? ये का चीज हे तोरे, हैं? ये का हे? एकर बिना राम राम ह नहीं निकले कोतवाल। मने तोर पुरखा के सियान मन के घला अइसे हाले। जो हाँ। अब गोठियाथे। ए पटेल। हाँ। हाँ, हो तब के समय देखो सरपंच नहीं दिखत हे। अरे महोदय, बस सरपंच नहीं दिखत हे। हाँ। ओकर घर वाला आहे, पूछना जी। अच्छा, अच्छा। ए, कैसे का? हाँ जी। सरपंच के सिने आहे का? सरपंच? हाँ। और मैं तो हूँ जी। त लुगरा ल कहाँ छोड़ा? सरपंच, सरपंच, सरपंच। अच्छा, महिला सरपंच हे काका? वो तो हवे जी। वही पूछत काबर नहीं? त बात ये हे ना, हाँ। अरे मैं जिहाँ जाथों ना, हाँ। तुम्हरे यहाँ के नी जाए जी, ए संस्कार हे मोर यहाँ, कैसे साहू जी? बिल्कुल भाई। तब जी। मने आप मन जाथो तिहाँ वो नहीं जाए। वो नहीं जाए। अब मान लो जाए तुमन घर में जात हो, हाँ, हाँ। तब वो दूसरा घर नहीं जात हो। वो काबर दूसरा नहीं जी? अदा तिही बोलथस मैं जाथों तिही। तब मैं घर के बात थोड़ी करत हूँ। हाँ। मैं चार झन में जाथों ना, ते वाली बात करत हूँ। अरे भाई, ग्राम सभा में सील सिक्का दस्तखत के जरूरी रहिथे। हाँ। करही कोन? चिंता काबर करथस यार? आज मैं घर में जाऊँ, हाँ। अउ सील मरा के दस्तखत रख लेन, मोला का चिंता हे जी। मने दस्तखत करवा घर जा। तब जी। तब तो रात के हमन अंडा भूंजी खाबो। सब बात जी। अरे कोई अधिकारी आगे तो जवाब कोन दे? मैं तो दूँ यार। यो, जानो मानो भी सरपंच, मैं तो दूँ। देखे जी साहब, हाँ? मैं तो दूँ यार। अरे ठीक तो कहा थे जी। भाई, जब सरपंच के पति स्वयं आए हे, समझा साहब तो जी। दरोगा चाहिए जी। साहब जी। मैं हा तोला बहुत दिन के देखा। खड़े रहिए। समझा? ते हमर बर प्राइवेट जलथस। देखिए, जरूर भाई। एक तो सियान आदमी के तो लिहाज करथों। हाँ। अब बोल कहूँ तो बुरा लग जाए। नहीं तो का बोलना हे तो बोलना जी। देख, देख, टेंशन भर मत, अपने में बता दे। टेंशन वाली का बात हे यार, का बोलना हे तो बोलना। बोलना ना। हाँ, कैसे तेली आदमी हो के बधिया खाता? ये क्या समाज में क्या कुछ भी बोल सकते हैं? अरे पूरा समाज में बदनाम कर दे भाई। अभी पाक नहीं बोला। कुछ ही बोल दे जी। अच्छा, तीन के हैं, बोल, बोल। तो इसने बोल जी। अच्छा, निपटा जी। अरे सरपंच जी निपटा है। आवाज निपटाओ। मैं आवेदन जमा करवा दे। जमा करवा। जते भी आहो ग्राम सभा में काका, काकी, मौसा, मौसी, फूफू, फाफा, जम्मो झन से निवेदन हे। जोन जोन आवेदन ला, चाहे प्रधानमंत्री आवास हो, निराश्रित पेंशन, विधवा पेंशन की छेरी खोली। तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से न करबो, देने हैं, देने हैं ना जी। हाँ। अरे, ये कोतवाल हे जमा कर, कथा में जब हम धक धक के देखे, एक ठन लइका ला लक्कड़ धक्कड़ लिखवा हो, अउ ये तो भुला गया का का? ये, हाँ, हाँ, हवे, हवे। ये पटेल, हाँ। इधर पढ़ देखो दादा। का हवे का? ये आवेदन हे। अच्छा, आवेदन हे? हाँ, एक झन लइका लिखवाओ। अच्छा, एक आवेदन आज मैं पढ़ूँ, तुमन पढ़ो। धरेश का जी? हाँ। अरे, पढ़ रहे हैं, सुन, दादा जी, मैं पढ़ा था ना। हाँ, पढ़, पढ़ दे, पढ़ दे। प्रति, हाँ। श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत कोचवाही। रा, रा, रा। आज मात्रा तोर दादा पढ़। अरे, छोटे छोटे बात लगत हे। हाँ, छोटे छोटे बात हे। मात्रा में संसार चलत हे, बात करत हे। संसार लिखा हे, बीच के स के मात्रा हटा दे, ससा नहीं अरे हो, काकी, आओ। हाँ, फिर से पढ़ दे ना। जी। हाँ, पढ़ दे, पढ़ दे। प्रति, हाँ। श्रीमान सरपंच महोदया। ओके। ग्राम पंचायत कोचवाही। यस। विषय प्रधानमंत्री आवास दिलाने बाबत। हाँ, प्रधानमंत्री आवास? हाँ। अरे, लोगन नहीं मिल सके जी। पता पढ़ देता जी। तो पढ़े का जी? वाह। त योजना का करे? अरे, गरीब मन के भैया। त डोकरा तो भर को नहीं दिखते। हमार पंचायत में ठेवी गरीब मन अच्छा, आवेदन इसका जी? आ, इसका जी? हाँ। पर इसका जी? हाँ। ओकर निराकरण होता, तब नहीं मिल सके। तब ये ग्राम सभा तुहर ब्यारा में कटत। कते ग्राम सभा ब्यारा में होथे जी? अच्छा, कते फैसले तुहर झन कटत? अरे, सही बात हे, फैसला कर देना हम। थोड़ा, थोड़ा बात में राजनीति में था। समझ के ना? अरे, डोकरा में तो देख, कोड़वा लोग अरे, गांव के विकास के बारे में सोचो, समझो। अरे, विकास बारे में सोचता, समर्थन, तभी बात करथन कोटवार, हाँ। हम ऐसे बात नहीं करन। ऐसे बात कर सकता हूँ मैं। ओ। बात है ना भाई। अरे, मैं डोकरा योजना फायदा मिल चुके हैं। बेचारा चुपचाप मिटा है। अरे, पिछले 10 दिन बाद मिले हैं, तब तक घर बनवाए जी। अरे, तो हो फटको। और मैं? हाँ। अरे, मैं सरपंच होता हूँ, हमारे पंचायत के, समझे? अरे, सरपंच तो तोर पत्नी है। एक तरफा बोले ठीक मोर भाई, हम बता से ठीक ही बता। अच्छा, कर दे। देखा? कर दे।